इहो निर्वाण पीड़िका जो ऑनलाइन लेक्चर सिलसिलो आहे। हिन लेक्चर जो उनवान आहे मैटलैब जो सिटाकारी वायुमंडल यानी मैटलैब प्रोग्रामिंग एनवायरनमेंट। हिन लेक्चर में पाण मैटलैब जे मेन्यू बार्स खे सम्झंदासीं, मेन्यू बार्स जे अंदरि सभिनी ऑप्शन्स खे सम्झंदासीं। उनखां सवाइ पाण सम्झंदासीं त कमांड विंडो छा थींदी आहे, करंट फोल्डर छा थींदो आहे ऐं वर्क स्पेस छा थींदी आहे। मैटलैब जे आइकन खे जॾहिं तव्हां ॿिटो टिड़िक करे यानी डबल क्लिक करे खोलींदा त तव्हांखे मैटलैब हिन रीति नज़र ईंदी। इन में मथां तव्हांखे ही मेन्यू बार्स नज़र ईंदा। मेन्यू बार्स खे छॾे बाक़ी परदो तव्हांखे 3 हिसनि में विरहायल नज़र ईंदो। इन्हनि मां पहिरियों हिसो सभिनी खां वॾो आहे जेको कमांड विंडो चवाईंदो आहे। उमूमन तव्हां पंहिंजो घणे में घणो वक़्तु कमांड विंडो में कमु कंदा आहियो ऐं जेके कमांड्स एग्ज़ीक्यूट कराइणियूं आहिनि उहे समूरियूं तव्हां कमांड विंडो में टाइप कंदा आहियो। तंहिंखां पोइ ॿियों हिसो करंट फोल्डर वारो आहे। करंट फोल्डर उहो फोल्डर आहे जिते तव्हांजा फाइल सांढजंदा आहिनि। जेकॾहिं करंट फोल्डर में को फाइल खोलणो आहे त उन लाइ तव्हांखे मुकमिल पाथ ॾियण जी ज़रूरत न पवंदी आहे। तव्हां पंहिंजे मर्ज़ीअ जे फोल्डर में पंहिंजा मैटलैब फाइल्स सांढे सघो था ऐं उनखे करंट फोल्डर ठाहे सघो था। करंट फोल्डर खे तव्हां हितां या हितां मटाए सघो था। जेकॾहिं को अहिड़ो फाइल आहे जेको करंट फोल्डर में न आहे ऐं तव्हां उनखे खोलणु चाहियो था त उन लाइ तव्हांखे पंहिंजे प्रोग्राम अंदरि मुकमिल पाथ ॾियणो पवंदो आहे। इन जा मिसाल पाण ईंदड़ लेक्चर्स में ॾिसंदासीं। उनखां सवाइ तव्हांजी स्क्रीन जो टियों हिसो वर्क स्पेस चवाईंदो आहे। वर्क स्पेस अंदरि उहे समूरा वेरिएबल्स यानी फिरणा नज़र ईंदा आहिनि जेके तव्हां पंहिंजे प्रोग्राम अंदरि डिक्लेयर कंदा आहियो। तव्हांखे वेरिएबल्स ऐं उन्हनि जा क़दुर नज़र ईंदा। वर्क स्पेस अंदरि तव्हां पंहिंजे वेरिएबल्स जा नाला बि मटाए सघंदा आहियो। मैटलैब जे मेन्यू बार में तव्हांखे 3 टैब्स नज़र ईंदा यानी होम टैब, प्लॉट्स टैब ऐं एप्स टैब। हिन लेक्चर में पाण होम टैब यानी पहिरीं टैब में अंदरि समूरा मौजूदु ऑप्शन्स सम्झी वठंदासीं। ही ऑप्शन नओं मैटलैब फाइल खोलण जे लाइ आहे। न्यू स्क्रिप्ट जो ऑप्शन क्लिक करण सां एडिटर खुली वेंदो जंहिंमें तव्हां नओं मैटलैब प्रोग्राम टाइप करे सघंदा। जॾहिं त ही ऑप्शन तव्हां तॾहिं इस्तेमालु कंदा जॾहिं तव्हांखे नओं मैटलैब फाइल खोलणो हुजे या नओं फंक्शन ठाहिणो हुजे या नई फिगर खोलणी हुजे या का नई ऐप डिज़ाइन करणी हुजे। हितां तव्हां अॻे ई सांढियल यानी अॻे ई सेव थियल मैटलैब फाइल्स खोलींदा। इन लाइ तव्हां ब्राउज़ करे उन फोल्डर ते वेंदा जिते तव्हांजो फाइल सांढियल आहे। जेकॾहिं तव्हांखे पंहिंजे अॻु में ई सांढियल यानी सेव थियल फाइल जो नालो विसरी वियो आहे त तव्हां कीवर्ड्स इस्तेमालु करे उनखे ॻोल्हे सघो था। उन लाइ तव्हां फाइंड फाइल्स जो ऑप्शन इस्तेमालु कंदा। कंपेयर जो ऑप्शन तव्हांखे हिक ई मैटलैब फाइल जा 2 मुख़्तलिफ़ वर्जन्स भेटण जी सहूलियत ॾिए थो। इहो तव्हांखे ॿिन्ही फाइलनि में जेको फ़र्क़ु आहे उहो नुमायां करे ॾेखारींदो। इम्पोर्ट डेटा जो ऑप्शन इस्तेमालु करे तव्हां ॿिया वेरिएबल्स यानी ॿी डेटा मैटलैब जे अंदरि आणे सघो था जेका तव्हां कंहिं ॿी एप्लीकेशन ज़रिए क्रिएट कई हुजे। इहा का वीडियो थी सघे थी या को इमेज यानी अक्स थी सघे थो या वरी टेक्स्ट फाइल थी सघे थो, ऑडियो फाइल थी सघे थो या वरी का एक्सेल शीट थी सघे थी। जेकॾहिं तव्हां मैटलैब खे बंदि करण खां पहिरीं पंहिंजो कमु सांढणु चाहियो था त मैटलैब फाइल खां सवाइ तव्हां वर्क स्पेस खे पिणु सांढींदा आहियो। यानी मैटलैब जंहिं हालत में आहे बंदि करण वक़्तु जेके वेरिएबल्स वर्क स्पेस में मौजूदु आहिनि उन्हनि खे तव्हां सेव करे सघो था। ही ऑप्शन इस्तेमालु करे तव्हां नवां वेरिएबल्स डिक्लेयर करे सघो था। हिन ऑप्शन ज़रिए तव्हां अॻे ई मौजूदु वेरिएबल्स खे स्प्रेडशीट में खोले ॾिसी ऐं मॉडिफाई करे सघो था। हीउ ऑप्शन इस्तेमालु करे तव्हां वर्क स्पेस खे साफ़ करे सघो था। मतिलबु इहो त हिते क्लिक करण सां वर्क स्पेस में मौजूदु समूरा वेरिएबल्स यानी फिरणा डिलीट थी वेंदा। एनालाइज़ कोड जो ऑप्शन तव्हांजे मैटलैब प्रोग्राम मां ग़लतियूं कढी सघे थो ऐं हिते क्लिक करे
तव्हां कमांड विंडो खे साफ़ करे सघो था ऐं अॻु में एग्ज़ीक्यूट कयल कमांड्स जी हिस्ट्री पिणु ठाहे सघो था। इन सां ई मुंहिंजो ही लेक्चर पूरो थियो। जेकॾहिं तव्हांखे ही लेक्चर वणियो आहे त इन खे ज़रूरु लाइक कंदा ऐं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा। कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो पिणु इज़हार कंदा।